नाम लिया नौ ग्रह टले, भजन किया भे जात। जग जीवन अजप्पा जपो, ये सब ही बिघन बिलात। बिघन बचे हरि नाम से, व्याधि विकार बिलाय। ऐसा सरणा नाम का तो सब दुख सहजे जाय। धिन धिन हो राजा जनक जी, सुमरण किया विवेक। एक पलक सतसंग से तो तिर गए संत अनेक। सतसंगत है सबसे बड़ी, इनसे बड़ा नहीं कोय। सतसंगत को प्रार्थना तो जन्म मरण नहीं होय। ओहो, सब संतन को डंडोवत बंदगी, अपनी अपनी ठोड़। शब्द विवेकी पारखो तो सिर माथा रा मोड़। हे सतगुरु मोय जगायो, अब के सतगुरु मोय जगायो ई। हे सूतो रे अचेत नींद में, सूतो रे अचेत नींद में, बहुत काल दुख पायो, अब के सतगुरु मोय जगायो। आओ, कई दप देव भयो कर्म से, कई दप इंदर गवायो ई। हे कई दप देव भयो कर्म से, कई दप इंदर गवायो। आ कई दप भूत पिशाच निशाचर। कई दप भूत पिशाच निशाचर। आओ खातो नहीं वो अघायो, अब के सतगुरु मोय जगायो। सूतो रे अचेत नींद में। सूतो रे अचेत नींद में। आओ बहुत काल दुख पायो, अब के सतगुरु मोय जगायो। आओ, कई दप मानुष देही धर के भवमंडल में आयो। कई दप मानुष देही धर के भवमंडल में आयो। कई दप पशु और पक्षी होई के। कई दप पशु और पक्षी होई के। कीट पतंग दिखलायो, अब के सतगुरु मोय जगायो। आ सूतो रे अचेत नींद में। सूतो रे अचेत नींद में। आओ बहुत काल दुख पायो, अब के सतगुरु मोय जगायो। करके नाना जूणी भुगतायो। हे तीन गुणा रा करमन करके नाना जूणी भुगतायो। आ सरग मरतू पाताल लोक में। सरग मरतू पाताल लोक में। ऐसो चक्कर चलायो रे अब के। सतगुरु मोई जगायो। सुतो रे अचेत नींद में। सुतो रे अचेत नींद में। बहुत काल दुख पायो अब के। सतगुरु मोई जगायो। ओ, ए तो सपना आद अनादि, जंजाल थिर थायो। ए तो सपना आदि अनादि, वचन जाल थिर थायो। आ सुंदर ज्ञान प्रकाश भयो रे। सुंदर ज्ञान प्रकाश भयो रे। सारो तिमर मिटायो रे। सारो तिमर मिटायो रे, अब के सतगुरु मोई जगायो। सुतो रे अचेत नींद में। सुतो रे अचेत नींद में। बहुत काल दुख पायो अब के सतगुरु मोय जगायो। बोलो राम जी महाराज की। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुंदरदास जी महाराज कहे, अब के सतगुरु मोय जगायो। सुतो मैं अचेत नींद में, बहुत काल दुख पायो। के बोले, मैं कई जन्म में 84 के मायने भटकतो रियो और राम जी को भजन करियो कोनी, वास्तव में नाना प्रकार का दुख है जो भोगतो रियो। अब की बार वो मिनख जमारो मिल्यो है, गुरु महाराज की कृपा हुई है, जण म्हाने जगाया। जगाने को मतलब वो है कि भाई खुद को आत्म साक्षात्कार करणो या विचार करणो कि आपां ने भगवान मिनख बणार क्यों भेज्या। हो तुम कौन कठा से आया, क्यों कर दूजा नाम धराया। और निसदिन करियो यही विचारा, अर होय प्रकाश मिटे अंधियारा। वो आपणो एक मिनख जमारो हुयो है नी, तो कोई की कारण हूं भगवान मिनख बनाया ने, जूणियां तो औरूं भी बहुत है भाई। 84 लाख जूणी है, मिनख ही क्यों बनाया? क्योंकि ई 84 लाख जूणी को जो दुख है, ई दुख को छुटकारो है जो खाली मिनख जमारे में ही हो सके, दूजो मौको कोनी। और ई मिनख जमारे के मायने आपां हाथों कोई सत्कर्म करां, ए राम जी को भजन करां, नाव लेवां राम जी को, तो ही आपां को छुटकारो। तो कहे, कई दफ देव भयो कर्मा से। ए जका भी सुख और दुख और जो अवसर मिले नी, ए सब कर्मा का ही है। कर्म चोखा करिया जणा भगवान आपां ने मिनख बनाया। और जे आपणा कर्म है जका हळवा वेंता, माड़ा होता, तो फेर वो मिनख जमारो कोनी मिलतो। और ई मिनख जमारे में आर यदि आपां ईंके मायने औरूं ही थोड़ा चोखा कर्म कर लिया, जण आपणा दुख दूर हो जाई। अर जे ईं में आर ही माड़ा कर्म कर दिया नी, तो पाछा नीचे गिर जावां। अर हाथां का पलट पंजा बणने के बाद में मिनख बणने को पाछो सपनो ही कोनी आवे। क्योंकि 84 लाख जूणी कत्ती वे दुख है जको तो साल 2 साल ही कोनी निकले, जण 84 लाख जूणी थोड़ी निकले। ई वास्ते फरमावे, कबू एक मानुष देही धर के ई भूमंडल में आयो, अर कबू एक पशु पक्षी होई करके कीट पतंग दिखायो। और जको मिनख जमारो है, ए मिनख जमारे जियान को सुख बाकी कोई भी जूणी में नहीं है, चाहे किसी जूणी मिल जाए। पशु पक्षी कीट पतंग, ए कति दुखदाई जूणियां है। भाई आज मिनख जमारे में कोई कमी हुवे तो उधारो ल्या सकां, कोई कनूं थोड़ो माथे लियावां, कमाई कर लेवां। पर ए मिनख जमारे के अलावा लारली जूणियां है नी, बे चाहे भले शेर है जो जंगल को राजा है, पण फिरे उबाणो ही है, बूट कोई कोनी पहरावे। बो कतो ही ताकत आळो है, पण दुख बो भी पावतो रहे। दुख हूं छुटकारो बिने भी कोनी मिले। और अब मिनख जमारो है, जके में आपां विवेक विचार हूं यदि चोखा काम करां तो अपणा सब दुख है जका ने दूर कर सकां। ई वास्ते के तीन गुणां रा कर्मन करके और नाना जूणी भुगतायो, अरे स्वर्ग मरतु पाताळ लोक में ऐसो चक्कर चलायो। आपणो निरंतर जन्म और मरण को चक्कर, जद ताईं आपां बे कर्मां के कर्जे ने नी चुकावां, जद ताईं ए दुख भोगणा ही पड़े। भाई, जद ताईं आपणे कर्जो माथे है नी, जद ताईं बो भागादौड़ी मिटे कोनी। और बी कर्मां के कर्जे हूं आपां ने मुक्त होण वास्ते, बी कर्जे ने उतारण के वास्ते ही भगवान कृपा कर आपां ने मिनखा जन्म दियो। इम चूका नी तो पाछो मौको कोनी मिले। ओ एक ही अवसर है। एक सूरदास जी आज को मोटो ग्राउंड हो, एक ही दरवाजो। अभी ग्राउंड के मांय बड़गा, अब जावे जणे बा भींत भींत आवे दीवार। कोई सूझतो आदमी आयो जरे सूरदास जी महाराज बीने कियो रे, मने ग्राउंड बारे निकलण को कोई उपाय तो बता। तो वो सूझतोड़ो आदमी सूरदास जी महाराज ने बी भींत के कन्ने ले जार वो हाथ है जको मिलवा दियो, बोले, बाबजी, ओ हाथ है जको ई भींत हूं डोडो मत करजो। ए थे चालता रहो, वो दरवाजो आवे नी, जरे खाली आ जावे, जणे समझ जाइजो दरवाजो आयो, बारे निकल जाइजो। सूरदास जी महाराज कियो, ठीक है, अतो उपाय मिल गयो, जणे कहणो ही कहणो। अब सूरदास जी महाराज बी भींत के ऊपर हाथ मेल दियो, चालता रिया, चालता रिया, चालता रिया, अर अब के भाई दरवाजो 2-3 पांवडा ही दूर है। तो सूरदास जी महाराज के माथे में खाज आयगी। सूरदास जी देखियो हाल के को दरवाजो आवे, वो हाथ ने भींत पर उठार माथे में खाज करी और पाछो हाथ मेलियो जितने वो दरवाजो 3 पांवडा लारे रहे। और बा भींत है जकी पूरी की पूरी आयगी सामने। कहणे को मतलब आ 84 लाख जूणी की तो है भींत, और इम एक ही निकलणे को दरवाजो है मनुष्य जन्म। ई मनुष्य जन्म के मांय आय, अर आपां कीं न कीं थोड़ा भला काम कर लिया, जणा तो ई ग्राउंड बारे निकल ज्यां, 84 लाख जूणी के, और जे आ माथे में खाज कर ली, थारी मारी कर ई दरवाजे ने घमा दियो, तो आ 84 लाख जूणी की दीवार पाछी पूरी की पूरी सामी आ जाए। ई वास्ते फरमावे, ए तो सपना है आद अनादि, और वचन जाल फिर थायो, सुंदर ज्ञान को प्रकाश भयो जणा यो सारो ही तिमिर मिटायो। ज्ञान को प्रकाश हुए घट में जणा अज्ञानता को अंधेरो ऑटोमेटिकली सब दूर हो जावे। अबार जियां रात में अंधेरो है, तो ओ जियां सुबह सूरज ऊगी नी, बियां ओ अंधेरो अचानक चलियो जाए। क्योंकि सूरज उग्या के बाद में अंधेरो नेड़ो ही कोनी रहे। तो ज्ञान होणे के बाद में अज्ञानता नेड़ी कोनी रहे, सब मिट जाए। और ज्ञान क्यों हुए? ज्ञान हुए गुरु महाराज की कृपा हुए, राम जी को भजन करां। ई वास्ते महात्मा के अब के सतगुरु मोय जगायो, और सूतो मैं अचेत नींद में, बहुत ही काल दुख पायो। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सबने राम राम, दादू राम, शक्ति राम। आज कमेंट दिखे कोनी सा, जो भी लाइव देखो। कमेंट कोनी दिखे आज, कोई नेटवर्क प्रॉब्लम है क्या? जितना भी लाइव देखो सबने राम राम, दादू राम, शक्ति राम। आज अपना है खालिया छापर कर। भाई पिन माने कोनी? कुण गयो? कुण गयो? ये बात नहीं, प्रकाश बात करी। फोन कर दियो मैं, पाछो गयो। मैं बाहर ले लियो, मैं पूछ के करता हूँ, पाछो भेज दियो। तो भेज दियो। तो अल्ट्रा का मॉडल कैसे है? एक फोन का 10 मॉडल है। जय हो सा, सबने राम राम, सत्य राम। कमेंट कोनी दिखे आज कोई के। हे शरणो सतगुरु दयाल को, पकड़ रहो रे प्राण। जन रजब लागे नहीं जम जालम का बाण। सुंदर सतगुरु इम कयो, सकल श्रोमणी नाम। ताको निस दिन सुमरतां सुख सागर सुख धाम। हे अब गालो जनम सुधारो गुरुजी म्हारो, अब गालो जनम सुधारो। अब गालो जनम सुधारो गुरासा, अब गालो जनम सुधारो। हाँ, मैं तो रे भूलूं नहीं जस थारो। ए भूलूं नहीं जस थारो गुरासा म्हारो, अब गालो जनम सुधारो। आओ, लख 84 में बहुत दुख पायो, धर धर पशु अवतारो। ए लख 84 में बहुत दुख पायो, धर धर पशु अवतारो। भूख प्यास सही बहुतेरी। भूख प्यास सही बहुतेरी। आओ, ओ दुख परो ही निवारो गुरासा। अब गालो जनम सुधारो। आओ, राम मिलन की वो राय बतावो, मेटो भरम अंधारो। ए राम मिलन की राय बतावो, मेटो भरम अंधारो। आप गुरासा पर उपकारी। आप गुरासा पर उपकारी। आओ, अवगुण चित कांई धारो रे। अवगुण चित कांई धारो गुरासा, अब गालो जनम सुधारो। हाँ, मैं तो रे भूलूं नहीं जस थारो गुरासा। भूलूं नहीं जस थारो गुरासा म्हारो, अब गालो जनम सुधारो। बिन ज्ञान ध्यान सब फीका, फीको नेम आचारो। हे गुरु बिना ज्ञान ध्यान सब फीको, फीको नेम आचारो। पति बिना नार शोभा नहीं पावे। पति बिना नारी शोभा नहीं पावे। ओ कई विधवारो सिणगारो गुरां सा। अब गलो जन्म सुधारो। मैं तो रे भूलूं नहीं जस थारो गुरां सा। भूलूं नहीं जस थारो गुरां सा। अब गलो जन्म सुधारो। ओ गुरु बिना साय करे कुण जीव री, तीरथ करो नी हजारों। हे गुरु बिना साय करे कुण जीव री, तीरथ करो नी हजारों। बैकुंठा से पाछा मोड़्या। बैकुंठा से पाछा मोड़्या। ओ सुखदेव नारद प्यारो रे। सुखदेव नारद प्यारो गुरां सा, अब गलो जन्म सुधारो। हाँ, मैं तो रे भूलूं नहीं जस थारो गुरां सा। भूलूं नहीं जस थारो गुरां सा मारो, अब गलो जन्म सुधारो। ओ बार बार मेरी आई वीणती, बेगी सुणो पुकारो। बारी बारी मारी आई रे वीणती, बेगी सुणो पुकारो। दास केवल पे कृपा कीजो। दास केवल पे कृपा कीजो। ओ सिर पर पंजो धारो रे। सिर पर पंजो धारो गुरां सा मारो, अब गलो जन्म सुधारो। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। केवलदास जी महाराज फरमावे कि गुरां सा मारे थे अबकालो जन्म सुधारो, अर मैं भूलूं नहीं जस थारो। कि गुरु महाराज अता दिन अज्ञानता के मायने तो कांई समय गमा दियो, पर अब की बार ओ मिनखा जन्म मिल्यो है, आप कृपा कर इने सुधार दियो। ओ जीवन मारो सुधर जाए, भवसागर हूं बेड़ो पार हो जाए, तो मैं जीवन भर थांको एहसान कोनी भूलूं। तो कहे लख 84 में बहुत ही दुख पायो और मैं धर धर पशु अवतारो। 84 लाख जूणी में मैं भूखो प्यासो, सर्दी गर्मी बरसात में नाना प्रकार का मैं दुख सहन करिया। और आ दुखां ने भोगर मने इयां लागे कि भाई आऊं जका भी कोई गलत मार्ग जावता जीव है, जका ने बे उपदेश कर और सही मार्ग में लगा दियो। तो फेर फरमावे, गुरु बिना तीरथ कर लियो हजारों। गुरु नी है नी, तो भले कतई तीरथ व्रत कर लियो, और चाहे कतई जतन कर लियो, बिना गुरु महात्मा के कीं लेणो देणो कोनी। सुखदेव मुनि और नारद जी महाराज है जका ब्रह्म ऋषि हा। और बाने जन्म हूं ही बड़ो ज्ञान हो, पण गुरु के बिना बे भी के बैकुंठ लोक हूं पाछा आणो पड़्यो। सुखदेव जी महाराज के माता के पेट में ही माया त्यागी। जब बड़ा ही हा, और जन्म लेने के बाद में एक युग यानी 12 साल में राम राम करियो। पण बे गुरु कोई ने कोनी बणायो। क्यों कोनी बणायो? कि बाने यां घमंड ऊगो कि आपां से तो मोटो कोई है ही कोनी। अर मोटो नी मिले तो आपां हूं छोटके ने तो गुरु कियां बणावां? कोई आपां हूं ही मोटो त्यागी। और जाय पतो लगायो, कोई ने पूछ्यो, भाई जनक जी महाराज कठे रेवे? कि बापजी, बे तो महल में रेवे, राजा है म्हां नगरी को। अब सुखदेव जी महाराज मन में सोच्यो, रे राजा है जणे त्यागी कियां, आपां ने तो जरूरत है त्यागी की। और राजा कदे त्यागी नहीं हो सके, क्योंकि त्यागी हुवे जणे राजपाट कोनी चाले। भाई राजा कने तो हर विधि हुवे, साम दाम दंड भेद, हर नीति अपनाणी पड़े, जणा राज चाले। अब सुखदेव जी महाराज विचार करियो कि अति दूर आयगा जणा आपां कांई है, थोड़ी मिल लेवां, देखां तो हरी कियां का है। अब ई टाइम सुखदेव जी महाराज जनक जी महाराज के महल के दरवाजे कने गया तो बा द्वारपालां ने जार के, भाई थांके राजा साहब ने कह दियो कि सुखदेव मुनि थांऊं मिलण वास्ते आया। बे द्वारपाल जार जनक जी महाराज ने कियो, बापजी एक सुखदेव मुनि नाम का आया, बे थांऊं मिलणो चावे। तो जनक जी महाराज है जका बड़ा तत्वबोधी है, राजपाट करते हुए भी एक त्यागी पुरुष था। कहे नी, त्याग तो मन हूं हुया करे। भाई, आपणो शरीर है जको संसार में अठे ही रहे। साधु है तो ई संसार में रही, और चाहे गृहस्थी है तो ई संसार में, पापी ई संसार में, धर्मात्मा भी ई संसार में, हगळा अठे ही रहे। पण अलग को मतलब कांई? अलग या है कि जको बुरा काम हूं न्यारो होगो नी, वो त्यागी है। बुरा काम छोड़ दिया, वो त्यागी है, चाहे घर में रेवे, चाहे आश्रम में रेवे, चाहे नौकरी करे, चाहे धंधो करे। अब जनक जी महाराज है जका या आत्म दृष्टि हूं पहचान कर ली, पतो लगायो कि सुखदेव घणो ही आपां हूं मिलण ने आयो है, पण सुखदेव के मन में घमंड है। और एक नियम है, जद तांई घमंड रेवे नी, जते भले आपां हजार बात बीने चोखी समझा दियो, घमंड रही जते पल्ले कीं कोनी पड़े। अबार घड़ो है जको डागले के ऊपर ऊंधो मार दियो, पछे भले 100-100 आंगळ में वे तो बीं में पाणी थोड़ी जावे। ऊंधे घड़े में तो पाणी जे कोनी। तो घमंड है जको ऊंधे घड़े के समान है। अब ई टेम जनक जी महाराज विचार करियो, भाई, इको घमंड कम नी होई नी जते ईने आपां कोई बात नी कहवां। अबे द्वारपालां ने जनक जी महाराज कियो, भाई, जार बा सुखदेव जी ने कह दियो कि अबार राजा थोड़ा काम में लाग्योड़ा है, टाइम मिलता ही थांऊं मिली, जो थे यां करो, मेहमान खाने के मांय थोड़ा इंतजार करो। अबे नौकर आर पाछा सुखदेव जी ने कियो, बापजी, म्हांके राजा थोड़ा काम में लाग्योड़ा, थाने थोड़ो उडीकणो पड़ी, ई वास्ते मेहमान खाने में चालो, बठे बिराजो जते थाने राजा बाहर बुला ली। सुखदेव जी महाराज विचार करियो, ओ राजा कियां को है, जको आपां हूं मिलण ने टेम ही कोनी मिले। अरे पहलो राजा देखियो हां, जको आपां ने कहवे के उडीकणो पड़ी। घमंड आळो आदमी वे नी, बीने भाव देणो जरूरी है, भाव नी देवे नी तो बीने पछे थांटा याम वो उदास हो जाया करे। अब 7 दिन तांई सुखदेव जी महाराज है जका बठे मेहमान खाने के मांय रुक्या। आठवें दिन राजा जनक जी है जका नौकरां ने कियो, भाई बा सुखदेव जी ने बुलार ल्याओ। अबे नौकर आर सुखदेव जी ने कियो, बापजी, राजा साहब थाने याद करिया है जको आज चालो। सुखदेव जी महाराज महल में आया और जके कमरे के मांय राजा जनक जी बिराज्योड़ा, बी कमरे के बारले छेड़े आया, जद मांयनूं जनक जी महाराज हेलो पाड़ियो के सुखदेव, ई कमरे में आवे नी, बी हूं पहली एक बात को ध्यान राखी, थारे जको घमंड है नी के मैं त्यागी, ई मैं ने बारे ही मेल राखी, मांय मत ले हाथ। सुखदेव जी विचार करियो, रे पहली तो 7 दिन उडीक्या, आज और हाल आया जते ने के घमंड बारे मेल आई। अरे जके इंसान हूं आपां जिंदगी मिल्या ही कोनी, बी इंसान आपणे बारे में कांई पतो। अब जियां ही सुखदेव जी महाराज बे कमरे के मांयने वो पांवडो मेल्यो और आगे जनक जी एक लीला रचायोड़ी, पलंग पर सूता और अपणो एक हाथ हो जको राणी के सिर पर हो और दूसरो पग है जको जलती सिगड़ी में, अग्नि में। अब जियां ही सुखदेव जी महाराज की नजर पड़ी और राजा जनक जी को हाथ राणी के सिर पर हो, जणा सुखदेव जी विचार करियो, 7 दिन पापो काट दियो, अठे केंगो ज्ञान है दियो। आपां देखियो कोई त्यागी है, केंगा त्यागी है, ए तो भोगी है, ए तो वासना में लिप्त है, आपां ने कोई त्यागी गुरु की जरूरत है। अर ए तो आपां मिलण आया तो यो हाथ राणी के माथे पर दियोड़ो, ए आपां ने कांई ज्ञान बताए। बे जियां ही पाछा मुड़िया और बांको पग हो जनक जी महाराज को जको जलती सिगड़ी। और चेहरे पर कोई उदासी कोनी। सुखदेव जी महाराज मन में विचार करियो, अरे हाथ राणी के माथे पर मेल्योड़ो है तो कांई हमझ में आवे कि भाई आंकी राणी है, पण वो पग है जको अग्नि में, फेर भी आंके चेहरे पर कोई उदासी कोनी। कांई बात है? बे टेम सुखदेव जी हाथ जोड़ जनक जी महाराज ने पूछे, बोले, महाराज, ओ खेल कांई है, म्हारे तो हमझ में कोनी आयो। हाथ तो राणी के माथे पर है और पग जळती अगड़ी सिगड़ी में। बे टेम जनक जी महाराज सुखदेव जी ने कहे कि सुखदेव, देख, ओ म्हारो हाथ राणी के माथे पर है नी, तो मने कोई प्रकार की खुशी नी है कि राणी म्हारी है। मने पतो है संसार में म्हारो कुछ नी है, एक दूजे का कर्म है, तो ये कर्म भोगण के लिए आपां भगवान संसार में आपां ने भेज्या है। और ये आपणा एक दूसरे का मेळा है नी, ये भी कर्मां का मेळा है। कोई आपां ने दुख देवे तो इनको मतलब वो आपां में कर्म मांगे, कोई सुख देवे तो इनको मतलब आपां भी कर्म मांगां। ये सब कर्मां का खेल है। ना तो राणी म्हारी, ना मैं राणी को हूं, ओ तो भगवान मने निमित्त बणायो है, कर्तव्य को पालन करूं मैं तो खाली, बस मने तो अतो ही पतो है। और म्हारो पग है जको जळती सिगड़ी में, तो मने कोई प्रकार को दुख नी है। दुख क्यों कोनी? कि म्हारो है ही कोनी, जणा कांई दुख है? भाई दुख कद हुवे? जद म्हारो है जद ही दुख हुवे। अबार कोई कह दिए कि घरां में चोरी होगी तो भाई भारत घणो ही मोटो, कांई ठा कुण आळा घरां में हुई है। अर जे नांव लेर कह दिए जरा फलाणा आळा घर में होगी, फड़को कोनी उठ जावे? तो दुख कद हुवे? जके दिन आपणो समझां नी बी दिन दुख है। आपणो नी समझां जते कोई दुख कोनी। अबार गाय मान लियो, कुत्तो ही मान लियो, आपणो पाल्योड़ो है, बीं होड़ थोड़ी ठोकां होरो। दूजोड़ो मांय मुंडो देवे जणा। क्यों, आपां ने ठा ओ दूजां को है, ओ आपणो है। तो दुख केंको है? दुख है आपणो। जनक जी महाराज कह्यो, मैं कोई चीज ने अपनी नी मानूं, मैं केवल परमात्मा को कर्तव्य। राम जी मने भेज्यो है तो मैं म्हारे कर्तव्य को पालन करूं, बस अतो ही पतो है। सुखदेव जी महाराज विचार करियो, त्यागी तो आपां ही घणा ही मोटा, पण बाज में पग तो कोनी मेलीजे। हैं? बठे तो आपां ने डर लागे। अरे देखो रे, राजा है जके को पग अग्नि में, फेर भी कोई चिंता ना कोई दुख। पण ज्ञान हुयो हकीकत में त्यागी है, राजपाट करते हुए भी असली त्यागी है। बी टेम सुखदेव जी महाराज हाथ जोड़ जनक जी महाराज ने कहे, जणा बाप जी, मैं थां कन ई वास्ते आयो हूं कि आप मने उपदेश दियो, मने चेलो बणाओ। जनक जी महाराज के, ठीक है, चेलो तो बणाऊं, पण मैं थारी परीक्षा लेऊं। कह्यो बाप जी, ठीक है, परीक्षा ले लियो। तो बी टेम जनक जी महाराज दो संतरियां ने बुलाया, हाथ में तलवारां दे दी। एक मोटो कटोरो है जको सुखदेव जी के हाथ में दियो, और बी कटोरे ने भरियो तेल। अब जनक जी महाराज सुखदेव जी ने कहे के तने ई महल के मायने एक चक्कर लगार आणो है, और पाछो आर मने बताई के ई महल में सबूं बढ़िया चीज किसी। थाने कोई पाबंदी नी है, जो भी इच्छा है थे महल में देख सको। मने आर इयां बताइजो कि ई महल में हगळा ऊं बढ़िया आ चीज। पण एक बात को ध्यान राखजो, कटोरे में तेल एक टोपो ही ढुळगो तो संतरी माथो काट जी लगे, तेल नी ढुळनो चाहिए। अब सुखदेव जी महाराज वो कटोरो हाथ में ले लियो, तन मन ऊं लगन है जकी बी कटोरे में लगा दी। अर मन में होच्यो कि आज आपां ने कीं नी देखणो है, क्यों अनु मुंडा फाड़ण तेल ढुळ जी लो, मार आला बार। अर जीवता रह्या नी, तो महल अबके देखां। बे संतरी तलवार लिया लारे बेव्या। महल के मांय चक्कर लगायो, अर चक्कर लगा जनक जी महाराज कने आया। बी टेम जनक जी पूछे कि भाई सुखदेव, ई महल में सबूं बढ़िया चीज किसी है? सुखदेव जी महाराज के, बाप जी, ई महल में हगळा ऊं बढ़िया तेल आळो कटोरो है। ईंके अलावा मने तो कीं बढ़िया कोनी लागी। अब जनक जी महाराज कह रे, ईंके मांय कई चित्रकारियां, कई रंग रोगन, कई झरोखा, कई चीजां बणायोड़ी देखण के योग्य। बे तने बढ़िया कोनी लागी? कह्यो बाप जी, देखूं घणा। अरे तो मैं तने कह्यो देख ली, थे तो घणो ही कह्यो देख ली, पण तलवारां दिखी जो मने तो कीं कोनी दिखी। मैं तो पूरी की पूरी सुरता कटोरे में लगा दी कि जे तेल ढुळगो तो ए माथो काट दी। जनक जी महाराज कहे, जणा ओ ही ज्ञान है। संसार में ज्ञान कांई है? बुरो काम करां जणा इयां होचणो कि भगवान आपां ने देखे। असली ज्ञानी वो ही है, कोई ज्यादा किताबां पढ़ने ऊं, कोई संस्कृत, कोई न्यारी न्यारी भाषा आणे ऊं कोई ज्ञानी कोनी हुया करे। हैं? एक 8वीं 10वीं पढ़े जो पूरी 8-10 किताबां कंठस्थ याद राखे। तो बाहरली जगह कोई ये ज्ञान वाली याद कर ली, फर्क कांई है? जद ताईं ज्ञान जीवन में नहीं उतरे, जद ताईं याद करियोड़े ज्ञान को कोई मतलब कोनी। और ज्ञान असली कांई है? असली वो ही है कि अबार मैं थाने दुख दूं तो मने इयां लागणो कि राम जी देखे। जके दिन आपां इयां समझ लिया नी कि आपां गलत करां, ईंको मतलब भगवान देख रियो है, बी दिन आपां ज्ञानी। अब नी कतो ही बुरो काम करां तो राम जी ऊं डरां ही कोनी, कांई मतलब ज्ञान है? या यादगिरी तो रावण ने घणी, कांई के वेदां को बड़ो जाणकार हो, घणो ही मोटो ज्ञानी हो, पण गलत काम करियो, सीता को हरण कर लेगो, अपणो नाश करा लियो। तो भाई, सीख्योड़े ज्ञान को कोई महत्व कोनी है। ज्ञान तो वही है, चोखो भूंडो, सही और गलत को निर्णय करे। ई वास्ते फरमावे, गुरु बिना सहाय करे कुण जीव की, चाहे थे तीरथ कर लियो हजारों, अरे बैकुंठां सूं पाछा मोड़ दिया सुखदेव नारद प्यारो। बार बार मेरी आई वीणती, अर थे बेगी सुणो पुकारो, दास केवल पर कृपा कीजिए और सिर पर पंजो धारो। हे गुरु महाराज, ई माथे पर हाथ मेल र आप म्हारे कृपा राखजो, जको भवसागर मारो बेड़ो पार हो जावे। गुरासा, म्हारे अबकालो जन्म सुधारो और मैं भूलूं नहीं जस थारो। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। हे। सतगुरु के दरबार में नर जाइयो बारंबार। भूली वस्तु बतावसी गुरु ऐसा है दातार। सतगुरु के दरबार में कमी काहू की नाय। कर्महीन नर पावे नहीं बेचूक चाकरी मां। भगति दान दाता दीजियो, गुरुदेवा रा देवा। भगति दानी दाता दीजियो, गुरुदेवा रा देवा। जन्म धार बिसरूं नहीं, करूं मैं चरणों की सेवा। हे जन्म धारी बिसरूं नहीं, करूं चरणा री सेवा। भक्ति को दान दाता हे दीजिए। आओ, सोई वो सुखां रो सुख नाम है, म्हां पर कृपा कीजो। सोई सुखां रो सुखी नाम है, म्हां पर कृपा कीजो। भवसागर से काढ़ के अपनो कर लीजो। हे भंवरी सागरी से काढ़ के अपनो कर लीजो। भगति रो दान दाता वो दीजियो। ओ राजपाट सुख सायबी, वचनां सुत नारी। राजपाट सुखी सायबी, वचनां सुत नारी। इतरा तो सुख मांगूं नहीं, गुरु मोय आण है तुम्हारी। इतरा वो सुख मांगूं नहीं, गुरु मोय आण तुम्हारी। ओ भक्ति रो थे दीजिए। ओ कंचन मेल सुमेल है, गज हस्ती रा दाना। हे कंचन मेल सुमेल है, गज हस्ती रा दाना। करोड़े गऊ रे देवो दान में, तो नहीं नाव रे समाना। हे करोड़ी गऊ री देवो दान में, नहीं है नाम रे समाना। भक्ति रो दान दाता हे दीजिए। ओ करमों माथे करतूत है, बैकुंठां रा वासा। हे करम माथे करतूत है, बैकुंठां रा वासा। इतरा तो सुख मांगो नहीं, जब तक पिंजर में सांसा। इतरो सुख मांगो नहीं, जब लग पिंजर सांसा। भक्ति को दान दाता दीजियो। हे गुरुदेवा रा देवा। जन्म धार बिसरूं नहीं। हे करूं चरणों री सेवा। ओ भक्ति दान दाता हे दीजियो। परशुराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। धर्मीदास जी महाराज के, भक्ति को दान गुरु मोय दीजियो और गुरु देवां का देवा। मैं जन्म धार बिसरूं नहीं, करूं चरणों की सेवा। बोले, आप कृपा कर और भक्ति रूपी दान मने दे दीजियो, क्योंकि इस संसार के मायने ओ एक भक्ति को दान यान को है, जको अजर अमर है। जकां के कृपा होगी, भक्ति को दान मिलगो नी, आज भी बांका अमर नाम है, सैकड़ों साल बीत गई तो ही दुनिया जय जयकार करे। भाई मीराबाई, कर्माबाई, फूलीबाई, राणाबाई, रैदास जी, नामदेव जी, कबीर साहब, पीपो जी, दादू जी, ए भक्ति रूपी दान हुई तो अमर हुई। ए भगवान मिलता या गुरु महाराज मिलता, और बाने आपका दुख है जका मूंडा कर दिया, ताक माने धन दियो को दुख मेटो, बियां तो आज नाम थोड़ी चलतो। ए राम जी की भक्ति करी जणा का आज नाम अमर है। महात्मा फरमावे, के सोई सुखां रो सुख नाम है, मो पर कृपा कीजो। ई भव सागर सूं काढ़ करके गुरु जी थे अबगे अपनो कर लीजो। हगळा मोटो सुख काई है? जलम और मरण रहित हो जावे, मुक्त हो जावे, जन्मणो मरणो मिट जावे नी, यूं बड़ो कोई सुख नहीं है। क्योंकि लारला सुख तो क्षणभंगुर है, ए तो थोड़ा दिना का है। और इस संसार में ए सुख और दुख है नी, ए तो रूंखड़े की छियां फिरती रहवे नी जी, हमेशा घूमण वाला है। ना तो कोई हमेशा दुख रहवे और ना ही कोई हमेशा सुख रहवे, ए तो मिलता ही आवता ही रहवे। ई वास्ते फरमावे, राजपाट सुख साहिबी वचना सुत नारी, इतरा सुख मांगू नहीं गुरु मोय आण है तुम्हारी। बोले गुरु महाराज, ए लारला सुख की नहीं मांगू, मैं तो आपको ही आशा विश्वास राखूंगा, आप कृपा कर भक्ति को दान देवो, जण मारे इस संसार हूं बेड़ो पार हो जाए। और कई यान का महापुरुष प्राचीन टाइम में तो गुरु उपदेश के लिए कई कत्ता कत्ता दुख सहन किया। भाई, हाले तो आपणे दुख ही कोनी। प्रहलाद भगत राम राम करणो शुरू करियो, जरा पिता हिरणाकुश 52 कसौटी दी। यानी प्रहलाद जी ने बांका पिता राम राम बंद कराण वास्ते नाना प्रकार का उपाय करिया कि चाहे कुछ भी होवे, इन खत्म करो, पण इनको राम राम बंद करो। आपां तो कोई मना ही कोनी करे, हाथ जोड़े, हाँ मांग राम राम कर लियो, जगह ही कोनी करे। भाई कोई भी भगत, जितना भी आगे भगत हुआ ना, मांग पग पग पर संकट हो, कष्ट हो, और बे भी कष्ट हूं डिग्या कोनी, डरिया कोनी, डोलिया कोनी, ये विश्वास राखर आगे बढ़िया जणा आज नाम। ए वास्ते कहे, भक्ति दान मोय दीजियो गुरुदेवा का देवा, मैं जन्म धार बिसरू नहीं, करूं चरणों की सेवा। राजपाट सुख साहिबी वचना सुत नारी, इतरा सुख मांगू नहीं गुरु मोय आण है तुम्हारी। बोले, मैं ए लारला सुख कोनी मांगू, मन थांको विश्वास है कि थे मारे कृपा कर दियो तो ये भव सागर हूं बेड़ो पार हो जाए। पो धाम के मायने एक संत हुआ, सुखराम दास जी महाराज नाम का, जका परबतसर कन विद्यात गांव में हुआ। बुटाटी चतुरदास जी महाराज की बुटाटी धाम है, बी बुटाटी के सारे ही एक बांट धाम है। चतुरदास जी पे दोनों गुरु भाई है, सुखरामदास जी और चतुरदास जी, प्रेमदास जी का शिष्य। हाँ, चतुरदास जी तो चारण जाति के घर जन्म लियो और सुखराम जी अजका विद्यात कन बल्लू मोरेड़ है, बट राजपूत घर का शरीर। हाँ, और बे गुरु बनाया नी, कत्ता दोरा बान गुरु उपदेश मिलिया कि विद्यात कने एक पिंगलियो पहाड़, बहुत ऊंचो मोटो पहाड़ है। बी पहाड़ के ऊपर प्रेमदास जी नाम का एक दादू संप्रदाय का संत भजन करता। तो सुखराम जी महाराज बी पहाड़ पर गया और महाराज ने पगां लाग रख्यो, बापजी, म्हारी इच्छा है कि थे मन चेलो बना लियो, जो मैं थांकी सेवा ही कर दियो और भक्ति कर लियो। तो प्रेमदास जी जगह सुखराम जी ने कह्यो, भाई, तू तो घणो ही चाहे भक्ति करनी, पण मैं इयां चेलो बनाऊं कोनी। तो बापजी, चेलो कियां बनाओ? बोले, मैं पहली परीक्षा लेऊं, ए उपदेश है जका बड़ा कीमती है। कह नी, शीश दिया सतगुरु मिले तो भी सस्तो जाण। ए जका राम नाम का उपदेश है नी, अन जको समझे बींके लिए आंकी बड़ी वैल्यू है। नहीं समझे जके वा कीं कोनी। भाई, कोई भी चीज है, बार केसर कस्तूरी समझे जके के लिए है। आपणे हाथ में आएगी, खाटे में टेक जाती जो, हैं? कह नी, मूर्ख ने हीरो दिया घट्टी में दळेलो, अरे अज्ञानी ने केसर दिया और तेल में तळेलो। बे तो जका गिराईक हुवे जका जाण्या करे किसी चीज की कत्ती वैल्यू है। प्रेमदास जी महाराज है जका सुखराम जी ने कियो, भाई मैं इयां कोनी चेलो बणाऊं, मैं पहली परीक्षा लेऊं, म्हारी परीक्षा में पास हूं, जणा पछे विचार करूं। अब सुखराम जी के मन में बड़ो भाव हो, प्रेम हो कि आपां ने भगवान की भक्ति करणी। सुखराम जी महाराज कियो, सा बाप जी ठीक है, आपकी जो भी परीक्षा लेने की इच्छा है, मने मंजूर है। जणा प्रेमदास जी एक माटी को घड़ो दियो सुखराम जी, बोले, तने नी म्हारी 12 साल सेवा करणी। ओ माटी को घड़ो है, ई पहाड़ के जड़ियां में एक नाडी है, बी नाडी मूं घड़ो भर अर रोजीने को एक ल्याणो है पहाड़ के ऊपर। 12 साल तने म्हारी सेवा करणी है, यानी 12 साल पाणी का घड़ा ल्याई नी पहाड़ पर, जणा मैं तने चेलो बणाऊं। तो देखो सुखराम जी का मन में मायूस कोनी हुया, दुखी कोनी हुया कि 12 साल कद आए। बे राजी हुया कि 12 साल तो हुंवार निकल जाए। यार सेवा ही तो हुवे है कि नुकसान कांई है भाई, आपां पाणी को घड़ो ले जां तो सेवा ही तो हुई महाराज की। यार सेवा तो संसार में सबूं बड़ी है। अब ई टेम सुखराम जी बे घड़ो लेर बीर हुया, जणा प्रेमदास जी महाराज कियो, बोले एक शर्त और है। कि बापजी कांई है? कि ओ घड़ो हागी ही रहणो चाहिए, 12 साल में फूट गो तो गिणती बीं दिन पाछे हूं चालू है। भाई, उदाहरण के तौर जियां 10 साल ओ घड़ो फूट गो नी, तो पाछे हूं पहलोड़ी साल हूं गिणती करूं लाग। सुखराम जी महाराज विचार करियो, और तो सब ठीक है, पण माटी को घड़ो, ईंको कांई भरोसो भाई, कणे कणे पग तिसल जा पड़ जिए जणा। घड़ा जैसे नीर का फूटा, पत्ता ज्यूं डाल का टूटा। एक तो डाली पर लाग्योड़ो पत्तो और एक माटी को घड़ो, आंको विश्वास थोड़ी है कद बीखरे। अब सुखराम जी मन में ही विचार करियो कि भगवान आपणे भलो ही करी। बाने पूरो मन में विश्वास। अब हर दिन एक नाडी मूं पाणी को घड़ो भर बठे पहाड़ के ऊपर महाराज प्रेमदास जी कन पहुंचावे। इयां करता करता 12 साल बीत गा, लास्ट दिन आयगो कि आज ओ घड़ो पुगा द्यां तो आपणे परीक्षा में पास हो जावां। आज आपां चेला बण जावां, सुगरा हो जावां, मन में बड़ी खुशी, कोई चीज की सफलता मिले तो खुशी तो हुई। सुखराम जी के मन में बड़ी खुशी कि आज तो न्याल होगा, घड़ो पुगायो नी तो हुगरा हुया नी। आधे बीचे पुग्या जड़ से कोई पग तिसळियो जो बो घड़ो फूट गो। अब सुखराम जी महाराज बठे बैठा बैठा रोवे। देखो आपणे उपदेश है जका लिख्योड़ा कोनी, आपणा किस्मत कोनी। तो बांको भाव और प्रेम साचो। तो बठे दादू जी महाराज दर्शन दिया और सुखराम जी महाराज ने कहे, बेटा रो मती, ए ठीकरियां है नी बीखरियोड़ी, आने पाछी भेळी कर। और आ ठीकरियां ने तू इयां जोड़ जको थारे घड़ो बण जाए। बोले, महाराज घड़ो तो बण जाई, पण गुरु महाराज मने पहली कियो के घड़ो फूटता ही गिणती पाछे हूं करूंगा। अब म्हारे गिणती पहलोड़ी साल हूं करी बे। दादू जी महाराज कहे, तू तो इयां कर, ओ घड़ो भर ले जा, अर थारे सब बढ़िया ही हुई। बे ठीकरियां जोड़ी, पाछो घड़ो साबित करियो, पाणी को भर, और सुखराम जी महाराज पहाड़ के ऊपर प्रेमदास जी कन गया। आंतरू ई घड़े ने देखता ही प्रेमदास जी समझ गया कि भाई ई घड़े ने जोड़ण वाला तो बे है, जकां के दर्शन वास्ते आपां अठे बैठा। अरे आपां ने तो दर्शन हुया ही कोनी, इन पहली होगा। तो देखो सेवा मती ताकत है, चाहे आपां गुरु उपदेश लेवां, चाहे कोई काम करां, पण सेवा करणी जरूरी है। सेवा नी है नी, जते कुछ फायदो नी। सेवा सार आत्म पूजा, देव निरंजन और नहीं दूजा। जणे आपणा बूढ़ा बडेरा कहवता कि भाई चाहे गाय की सेवा हो, कुत्ते ने रोटी नाखणी, कोई कबूतरां ने दाणा, कोई कीड़ियां ने दाणा, जो भी सेवा सबूं बड़ी है। धर्मात्मा कहे, कंचन महल सुमेल है गज हस्ती का दाना, अरे करोड़ गऊ देव दान में तो भी नहीं है नाम के समाना। राम जी के नाम की बराबरी तो चाहे तीन लोक को धन दे दिया तो ही नहीं है। राम नाम तो पत्थर पर लिख्या जका पत्थर पाणी में तिरगा। कती बड़ी ताकत है। अब आपां कोनी तिरां, आपणे गांठां बांध्योड़ी है थारी म्हारी कपट आली, ए रे नी जते एक लाख कोनी तिरां। पत्थर है जको नागे जटे तो पड़ियो रेवे। आपां एक जगह कोनी रेवां, हारा घर निकली तो ऊंधी हुई बातां चुगलियां, यां को मती फेरां आगले की। तो जड़ ताईं एक कपट कुबद रे नी जते आपणे तिरणो संभव कोनी। फेर फरमावे, करामात करतूत है बैकुंठां का बासा, मैं इतरा सुख मांगूं नहीं जब तक पिंजर में रेवे सांसा। ए भगवान, मैं तो जड़ ताईं पिंजरे में श्वास रही नी, जड़ ताईं मैं केवल आप गुरु महाराज की कृपा हूं भक्ति को दान ही मांगूं, ईंके अलावा कीं नहीं मांगूं। मर जाऊं मांगूं नहीं तन अपने काजा, अरे परमारथ के कारण मांगत आवे नहीं लाजा। धर्मीदास जी की वीणती, अवगति सुण लीजो, अंदर का पट खोल के गुरु मोय दर्शन दीजो। राम जी आपणे सब घट घट में है, कठई दूर नी है, यानी आपां सब में भगवान है। पण वो दिखे कद? जियां दूध में घी है, पण हीधोड़ी आंख ऊं कोनी दिखे। बी दूध में घी काढण वास्ते आपां ने गरम करणो पड़ी, दही जमाणो पड़ी, भिलावणो करणो पड़ी, जणा वो घी निकळे। तो बी आपां हगळा में ही भगवान बिराज्योड़ा है, पण बी के लिए पहली आपां ने मन शुद्ध करणो पड़ी, आपणा विचार है जका मैल उतारणो पड़ी। बी टेम ऑटोमेटिक घट घट में बिराज्योड़ा परमात्मा दिख जाए। बोलो राम जी महाराज की, अपने माता पिता गुरुदेव की। सबने राम राम, दादू राम सीताराम। कुण? राम राम, सत राम, दादू राम। आज था कमेंट कोना आवे, रात ही कोना आवे, आज ही कोना आवे। फेसबुक कोई मातो हुई जियो आज। हाँ, श्याम जी बाना साहब, राम राम, राम राम श्याम जी। श्याम जी तो आपणे हाजिर रिया करे हमेशा। दूसरे फोन में देखूं, कानाराम जी जानी साहब राम राम, कान जी हाल है, देखे कौन थाने, दीपाराम जी गोदारा, राजाराम जी थारोड राम राम, सत राम दादू राम, महेंद्र जी सोलंकी साहब राम राम, सीताराम जी जांगिड़ राम राम साहब, दूसरे फोन में देखूं जी मैं। अशोक जी चौधरी साहब जय हो, राम राम, राम राम अशोक जी साहब, चौधरी साहब जय हो। राम सिंह जी कारनोद साहब, लातूर महाराष्ट्र हूँ। सुमेर सिंह जी बीका साहब राम राम, राम सिंह जी, सुमेर सिंह जी, श्याम जी बाना साहब, दीपाराम जी गोदारा, महेंद्र जी सोलंकी, सुमेर सिंह जी राम राम, राम राम। चाय पीऊँ। पुखराज जी पंवार, सुमेर सिंह जी बीका, महेंद्र जी सोलंकी साहब राम राम, सत्यराम दादू राम। आप कमेंट कर दियो तो चाय पिया राम राम कर दिया। रणवीर सिंह जी शेखावत, दादू राम सत्यराम, रणवीर सिंह जी, सुख सिंह जी भाटी साहब राम राम, पुखराज जी पंवार साहब राम राम। कानाराम जी जानी साहब, हाँ बिल्कुल, श्याम जी बाना साहब, सुख सिंह जी भाटी, दीपाराम जी गोदारा, सरवणलाल जी बिश्नोई साहब, पुन्ना सूं राम राम, भागीरथ जी स्वामी साहब राम राम। दिनेश जी गोदारा, आज अपने अठे, हाँ, ताल छापर एंड छापरगन। भागीरथ जी स्वामी साहब, दिनेश जी गोदारा, केसाराम जी, दादूराम, सत्यराम, राम राम, कानाराम जी जानी साहब। हाँ, बिल्कुल श्राकांत जी, काम तो हो जावे। महेंद्र जी सोलंकी साहब, राम राम। घनश्याम जी जांगिड़, सत्यराम दादूराम घनश्याम जी, महेंद्र जी सोलंकी रात, श्याम जी बाना बिश्नोई साहब, हाँ सा, चाय पिया सा, कम शक्कर वाली पिया सा। दीपाराम जी गोदारा साहब, राम राम। दीपाराम जी गोदारा, श्याम जी बाना साहब। ठंडे। बन बन उतर रही है। हाँ जी। दिनेश जी गोदारा साहब, सत्संग है साहब, पुखराज जी पंवार साहब, आपका लाइव देखूं डेली, यूके। बहुत बहुत धन्यवाद पुखराज जी पंवार साहब, यूके हो गए, बहुत बहुत धन्यवाद साहब। भगवान आनंद ही आनंद राखे साहब, हगळा के। हाँ साहब। एक भजन कोनी बोलो तो आत्मा पहुंच जा। हैं? भजन कोनी बोलो तो कह दो। किसो? चाहे कोयले मत करो श्रृंगार कोयलड़िया, आत्मा को भजन मत बोलो। हाँ, बोले ने। घणा बोले तो बातां बता सको, एक दो भजन बोल दियो वाला काया। काया वाला? हाँ। अब बोल, हाँ, तो गुरु महिमा हुई है। गुरु महिमा घणी है। हाँ, गुरु महिमा बाद में नंबर बोली। नंबर बोली जैसे सोची, नहीं, नहीं, कौन सो, कौन? और काई? हाँ। एक दो काया का भजन बोल दो। काया वाला बोल। चेतावनी बोलो। हाँ, चेतावनी भजन। जाओ। इन आंगणिया में है सखी। कोयलड़ी? हाँ, बहुत सुंदर। मत श्रृंगार कोयलड़ी। कोयलड़ी, काया ने श्रृंगार, परिमंडल में जाए वो। हाँ, पहले वो गाओ। काया काया को बता दूं, घणा ही। एक बार बोलना, पछे बोल दिया थोड़ी देर। पछे घरां आवड़ जी, किन। ल्यो, ल्यो, बावड़ जी बोल दियो। और पीसा बोल। थोड़ा नाम कंफ्यूजन हुए जवान भूल लीजिए। थे अठे ही रहो एक मिनट। एकदम साफ लिखे। मैं क्या सत्संग में। उगराज जी साहब, बहुत बहुत धन्यवाद। महेंद्र जी सोलंकी साहब बेंगलोर सूं, आयदान जी प्रजापत, आज अपने खालिया हांसा, दिनेश जी गोदारा साहब। 100 रुपया खेमाराम जी। चेतावनी गावां, चेतावनी भजन गावां। 100 रुपया जितेंद्र। मुकेश जी फौजी नागौर, राम राम साहब, मुकेश जी फौजी साहब, राम राम। 100 रुपया ईश्वर सिंह जी साहब। हाँ, ताल साहब रे, चिंकारा हिरण है, बहुत। 100 रुपया राम सिंह जी कारनोस साहब, अंग्रेजी स्वामी, खालिया, हाँ, खालिया। 100 रुपया हरिदास मुकेश जी फौजी साहब आपकी तरफ सूं। 50 रुपया जग्गूराम जी नाइक आपकी तरफ सूं। 100 रुपया सेनाराम जी काले आपकी तरफ सूं। 100 रुपया हीर सिंह जी सांखला आपकी तरफ सूं। 100 रुपया निर्मल सिंह जी बीकानेर आपकी तरफ सूं। 100 रुपया ज्ञान सिंह जी बीकानेर आपकी तरफ सूं। 100 रुपया गोपाल सिंह जी राजासर। 100 रुपया दिनेश सिंह जी राजासर। 100 रुपया नरेश सिंह जी चनाना आपकी तरफ सूं। 200 रुपया हनुमान जी कांटेवाल आपकी तरफ सूं। 100 रुपया गोमन राम जी कांटेवाल आपकी तरफ सूं। 50 रुपया भंवरलाल जी लिखमाराम जी ढाणी आपकी तरफ सूं। 100 रुपया स्वरूप सिंह जी चौहान आपकी तरफ सूं। विजयराम जी देवासी। 200 रुपया कल्याण सिंह जी सांखला आपकी तरफ सूं। 200 रुपया रेवंत सिंह जी सांखला आपकी तरफ सूं। 200 रुपया महावीर सिंह जी सांखला आपकी तरफ सूं। 100 रुपया गोपाल सिंह जी राठौड़ आपकी तरफ सूं। 200 रुपया दिलीप सिंह जी सांखला और 100 रुपया कुमाराम जी नाइक आपकी तरफ सूं। हाँ, होना साहब। मुकेश जी फौजी साहब, धन्यवाद साहब। दिनेश जी। 100 रुपया पोकराम जी काले। आभार होना, लक्ष्मण जी पवार। 100 रुपया करणी सिंह जी कित्तासर आपकी तरफ सूं। 100 रुपया बिरला, महेंद्र जी सोलंकी। नंबर है ऊपर, फोन कर दीजिए महेंद्र जी साहब। 100 रुपया सोपान सिंह जी भानेसर आपकी तरफ सूं। बिल्कुल साहब, बिरला ही महेंद्र जी सोलंकी साहब, नंबर है जो फोन कर दीजिए। काया पाड़ी गार की कमाई। हाँ, श्याम जी साहब, एक अन काया होना जा। मां काई काया नाम आई जने खुश हुई जाओ। लो। जय हो श्याम। अब तो श्याम जी, मन्ने थोड़ो 5-7 दिन आणो पड़ी बारे मुंबई का। अरे तो कोने आस कोना। अब महीना और सवा दो। जय हो। बलिराम जी महाराज की जय हो। हे पांचों नौबत बाजती, होती छत्तीसूं राग। बे मंदिर सूना पड़ा, उड़ उड़ बैठे काग। ओहो, आया सो समझाएगा राजा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जाय जंजीर। ओहो, काया वो बाड़ी वो रामा गार की, सींचत सुस जाई। हे काया बाड़ी वो रामा गार की, सींचत सुस जाई। काया वो बाड़ी वो रामा हे गार की। ओ अरटे बेवे उतावळो, जारी उलटी माळा। अरटे बेवे उतावळो, जारी उलटी माळा। एक भरीजे दूजो खाली फिरे, ओ भटकत फिरे वो गिंवारा। ए, एक भरीजे दूजो खाली होवे, भटकत फिरे रे गिंवारा। ओ काया तो बाड़ी वो रामा हे गार की। ओ चार चोर चोरी करे, बड़गा बाड़ी माही। ये चार चोरी चोरी करे, बड़गा बाड़ी माई। फळ नहीं तोड़्यो रामा फूलड़ो, बेल्यां रही रे कुमळाई। फळ नहीं तोड़्यो बेला फूलड़ो, बेला रही कुमळाई। ओ काया तो बाड़ी रामा हे गार री। ओ किण का छोरा, किण की छोकरियां, किण का मायर बाप। किण का छोरा रे, किण की छोकरियां, किण रा मायर बाप। हंसलो प्राणी जावे एकलो, संग पुण्य अरु पाप। हे हंसलो प्राणी रे जावे एकलो, संगी पुण्य और पाप। ओ काया बाड़ी रामा हे गार री। ओ सो ही सतगुरु आपणा, दूजा सिरजणहारा। सोई सतगुरु आपणा, दूजा सिरजणहारा। काजी मोहम्मद सा री वीणती, लेखो सायब के दरबारा। हे काजी मोहम्मद सा री वीणती, लेखो सायब री दरबारा। ओ काया बाड़ी रामा हे गार री। बोलो राम जी महाराज की जय। अपने माता पिता गुरुदेव की जय। महात्मा के आ काया बाड़ी है रामा गार की, के वो अपनो शरीर है नी, वो गार को है, ये माटी के समान, माटी आलो घड़ो वे बीको कोई भरोसो कोनी वे नी, बे आपणे शरीर को कोई भरोसो कोनी है। अबार आपां बैठा, काले काई होई, कोई कने कोई लिखित में प्रमाण कोनी। ई वास्ते महापुरुष कियो कि भाई ओ शरीर है जको माटी के घड़े समान है, ई वास्ते समय मिल्योड़ो है तो इने ज्यादा हूँ ज्यादा काम में लेणो है, कोई राम राम करना है तो कोई हाथ में भलो कर्म करनो है। तो कहे अरट बेवे उतावळो जिनकी उल्टी माळा, एक भरीजे दूजो खाली फिरे, यूं भटकत फिरे गिंवारा। अरट वे, बीके मायने एक साइड तो पाणी डबलिया भरीजोड़ा रेवे, दूजोड़ी साइड खाली। तो जके सांस में राम जी को नाम है, वो सांस तो है भर्योड़ो। अर जके सांस में राम जी वालो नाम नी है नी, वो तो खाली है। चार चोर चोरी करे बड़गा बाड़ी के माई, अरे फल नहीं तोड़ियो फूलड़ो और बेलियां रही कुमलाई। वो आपणो शरीर है, आ बाड़ी है शरीर। ए चार चोर काई है? मन, बुद्धि, चित्त, अहंकार। ए चार अंतःकरण जड़ ताई शुद्ध नी हुई नी, ए मैला रही जड़ ताई ए चोर है। चोर को मतलब काई है? ए बाड़ी माय बिगाड़ो ही बिगाड़ो करे। जणा ही तो महापुरुष हगळा ऊं पहले कहे, भाई अंतःकरण शुद्ध करना और पछ राम राम करना, क्योंकि अंतःकरण शुद्ध हो जाए नी, तो ए आपणा मित्र बन जाए। फेर के किण का छोरा, किण की छोकरियां, और किण को मायर बाप, ओ हंसलो प्राणी जावे एकलो, ईंके साथे पुण्य और पाप। जे भला काम करिया तो आपणे हाथे भलाई चाली, बुरा करिया तो बुराई चाली। ए वास्ते किया करे कि पल्ले पूंजी हांतरोड़ी राखणी, जो संकट वाली बेले काम आवे। बाकी वो परिवार है, माँ बाप है, टाबर टिंगर, वो तो आपणो एक कर्तव्य है, भगवान अठे भेजिया है। आपां ने आपणा माँ बाप पाळ पोस मोटा करिया, जणा आपणो भी फर्ज है कि भाई आपां टाबरां ने पाळां पोसां, चोखी शिक्षा संस्कार हांतरा देवां। वो एक कर्तव्य है, इयां भारो नी बांधणो कि मैं नी हूं जणा कीं होई। इने केवल राम जी को सूंपियोड़ो कर्तव्य मानणो। जे हमारे कोई संसद के माय नौकरी करे, जण वो इयां भारो थोड़ी बांधे कि हूं ही धणी हूं। वो कर्मचारी है, काम करो रुआ। तो आपां है नी, आपां ई संसार में कर्मचारी रूपी हां, आपां ने काम भोळायो जको काम करणो। फेर फरमावे, सोई सतगुरु आपणा दूजा सिरजनहारा, काजी मोहम्मद शाह की वीणती लेखो साहेब के दरबारा। भगवान के घरां लेखो चोखो भरणो पड़ेलो। चार वेद छह शास्त्र में बातां मिले दोय, अरे सुख दिये हूं सुख होवे, दुख दिये हूं दुख होय। आपां भलो करां तो भगवान हमेशा आपणो भलो करी, आपां बुरो करांला तो आपणो कोई भलो कोनी करे। बावलिया बार पछे आंबा की हर करे नी तो हपने में कोनी मिले, कांटा ही मिले। तो हाथ कुछ न कुछ हुवे जे तो आपां ने चोखो कर्म करणो। भली विचारो, आछी विचारो, बुरी विचारो नाय। कबीर कसर पड़े ज्यूं क्यों करो और ओछी उम्र के माय। भाई उम्र तो कम है आपणी, कीं न कीं भलो करां तो आपणो कारज सर जाए। माड़ो करां तो वो आगे तैयार रही, जम कहवे। जम किने कहवे? जका जिंदगी में माड़ा कर्म करियोड़ा है नी, बुरा कर्म, बे ही जम है। और दूजा कोई जम कोनी है। आपां ई जीवन में जका जका माड़ा काम करां, पाप कर्म करां नी, बे आगे जमां के रूप में खड़ा रही। ए वास्ते माड़ा कर्मां हूं बचणो है। महापुरुष के सत्संग को ही उद्देश्य। काया बाड़ी है गार की, आ सींचता ही सुस जाई। और वो शरीर है नी, इने कत्ता ही आपां पोखां ना तो एक दिन तो इने छोड़नो ही पड़े। तो इस शरीर को घमंड नहीं करणो। ओ तन पावणो, अर कोई मत करो इको गुमान। ओ मेहमान रूपी है, मेहमान आयोड़ा वे अर पाड़ोसी लड़र बे जी बोले, आज तो हात आठ मेहमान है, इयां मेहमान गया पछे कदी नहीं, पछे कुण धणी धोरी है। तो मेहमान रूपी शरीर है, इको घमंड कदे नहीं करणो। बलराम जी महाराज की जय हो। हे तन छूटा सब छूटसी, छूटे घर और गाम। सुत वित छूटे किशन दास संग में सायब राम। ओहो जीणा तो थोड़ा भला, हरि का सुमरण हो। 100 बरस का जीवना तो लेखे में नहीं कोय। हाँ, ओ तन पावणो रे भाई म्हारा, कोई मत करजो गुमान, ओ तन पावणो रे भाई म्हारा, कोई मत करो रे गुमान। आजकाल दिन चार में वो, आजकाल दिन चार में वो, ओ छोड़ चले निज मान, ओ तन पावणो रे, कोई मत करो गुमान। नदी नाव संजोग है, बिछड़्या मेला नाय। हे नदी नाव संजोग है रे, बिछड़्या मेला नाय रे भाई, बिछड़्या मेला नाय। गया सो फिर नहीं आवसी वो, गया सो फिर नहीं आवसी वो। ओ समझ देख मन माय भाई वो, समझ देख मन माय, ओ तन पावणो रे भाई म्हारा, कोई मत करो रे गुमान, ओ तन पावणो रे भाई म्हारा, कोई मत करो गुमान। मौत खड़ी सिर ऊपर, आ जीवन झूठी आस। मौत खड़ी सिर ऊपर, आ जीवन झूठी आस रे भाई, जीवन झूठी आस। क्या जाणूं कदे चालसी, क्या जाणूं कदी चालसी। आ तो बाट बटाऊं यो सांस भाई ने, बाट बटाऊं सांस, ओ तन पावणो रे भाई म्हारा, कोई मत करो नी गुमान। आजकाल दिन चार में वो, आजकाल दिन चार में वो, छोड़ चले निज मान भाई वो, छोड़ चले निज मान, ओ तन पावणो रे भाई म्हारा, कोई मत करो नी गुमान। हाँ, छतर सिंहासन बैठ के मर मर गया अमीर। छतर सिंहासन बैठ के रे मर मर गया रे अमीर रे भाई, मर मर गया रे अमीर। ओ तू क्यों गाफल सोई रह्यो? तू क्यों गाफल सोई रह्यो? तेरो काचो धाग शरीर भाई वो। काचो धाग शरीर, ओ तन पावणो रे बीरा, कोई मत करो रे गुमान। आजकाल दिन चार में वो, आजकाल दिन चार में वो, छोड़ चले निज मान भाई वो। मोहवनी, ये तो झूठा तन धन धाम। झूठी जग की मोवणी रे, झूठा तन मन धाम रे भाई, झूठा तन मन धाम। रामचरण चित चेत केवो। रामचरण चित चेत केवो। ओ सिमर सनेही वो राम। ए सिमर सनेही राम यो तन पावणो रे भाई मारा, कोई मती करो रे गुमान। आज काल दिन चार में वो। आज काल दिन चार में वो। ओ छोड़ चले वो निज मान ओ तन पावणो रे भाई मारा, कोई मती करो रे गुमान। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। रामचंद्र जी के ओ तन पावणो रे, ईंको कोई मत करजियो गुमान। बोलो शरीर तो है नी पावणे रूपी, मेहमान रूपी है, और इस शरीर को कोई अभिमान नहीं करणो, क्यों हमेशा रहण वालो तो है कोनी। आज काल दिन चार में ओ छोड़ चले निज मान, आखिर में तो वो एक दिन छोड़ जाए। तो फेर फरमावे, नदी नाव संजोग है, बिछड़िया मेला नाय, अर गया सो फिर नहीं आवसी, तू समझ देख मन माय। ओ गिया के बाद में पाछो कोनी आवे। शरीर में आत्मा है जदी सब कुछ है, आत्मा निकले बस कुछ नहीं है। एक दादू जी का शिष्य हुआ वाजिंद, सांगानेर का पठान मुस्लिम, हाँ, और बाने एक मरियोड़े ऊंट हूं ज्ञान। जन्म हुयो जणा कोई साधु संत कियो कि भाई थारे वो खत्म हुयोड़ी चीज देखता ही साधु बन जाए। तो बांके पिताजी कोई राजमहल में नौकरी करता, अमीर आदमी हा जणा बे एक ही लड़को, तो आप कोशिश हुई नी जते बे वाजिंद ने महल में ही राख्या। बाकी पढ़ाई लिखाई खेल कूद सब महल हूं बारे नी जावण दिया। अब वाजिंद जी जवान हुया जणा एक दिन अपना पिताजी ने कियो से, मैं तो महल हूं बारे कणे देखियो ही कोनी, माहौल कियान को है काई है। ए हगळा बारे जावे आवे घूमे फिरे, थे माने जावण दियो ही कोनी। काले मैं जगह नगरी में घूमण ने जावांला। अब बांका पिताजी होच्यो भाई, टाबर हा जणा दोनों ही आपां कंट्रोल कर लियो। अब जवान होया के बाद में अपने बस की बात कोनी। फिर एक दिन तो महल हूं बारे जाए। तो वाजिंद जी महाराज का पिताजी है जका कोई नौकरां ने बुला हमजा दिया कि भाई काल मारो लड़को वाजिंद है जको घूमण ने जावे। थाने ध्यान राखणो है, चारूं मेर घेरो राखजो, कोई खत्म होयोड़ी चीज आवे नी, जरा बिन पहले ही दूर कर दीजो। कियो महाराज ठीक है। वाजिंद जी महाराज रथ में बैठ नगरी में घूमण ने गया, चारूं मेर नौकरां को घेरो और बीचे एक ऊंट हो जके पर नंगारो मेल्योड़ो और वो नंगारची है जको ऊंट नंगारो बजावे। अब नौकर चारूं मेर देखे कि आ नी है कोई खत्म होयोड़ी चीज आ जा। अब भगवान की कुदरत यान की कि वो जको नंगारा वालो ऊंट हो नी, वो ही चालतो चालतो खत्म होर नीचो पड़्यो। अर बे नौकर लोग बी ऊंट ने ठलड़्या कि आ नी, महाराज देख लियो। और वाजिंद जी की नजर पड़ी, मन में ही विचार करियो, अदार तो ऊंट चाले और अबे ठलड़े गया, काई बात है। तो रथ ने रुकाया, नीचा उतर जार बा नौकर लोगां ने कहे, भाई थे इयां करो, ऊंट ने खड़ो करो, इन थे ठलड़ो मती ना हो, देखो कतो दुख पावे। इन पाछो ऊभो कर दियो, इन मते ही चाले न्यू चाले जी। बे नौकर कहे, महाराज, अब वो ऊंट पाछो कोनी चाले। बोले, 5 मिनट पहली चाले हो नी, अब क्यों कोनी चाले? कियो महाराज, 5 मिनट पहली जीवतो और अब वो खत्म होगो। खत्म को नाम सुनियो और वाजिंद जी महाराज चारूं मेर फिर देखे, पैर, पग, पूंछ, आंख, नाक, कान, बींका अंग हा जका सब साबित हा। वाजिंद जी बान पूछे, भाई खत्म हुयो काई है? अंग तो है सब, पहले हा जका अबार है। बोले, महाराज अंग तो है, पण इनकी जकी चेतन आत्मा ही नी, मेन बा संचालन करे जकी, बोले जकी, हले बोले जकी, बा आत्मा निकल। वाजिंद जी कियो, और आत्मा ही निकलिया करे कि बापजी निकले तो। तो एक तो ऊंटां ऊंटां की निकले, एक लारला को नंबर आवे। कियो महाराज, ई मरतु लोक में जन्म लेवे जकां का आखिर में ऊंट वाली हालत है। अर महाराज, जे मरणो नी पड़े तो घर की फौजां हो जावे, मावे थोड़ी घर में। ई वास्ते ए जलमणा अर मरणा तो चालू ही है। वाजिंद जी महाराज के मन नहीं कि थे न्यारा थोड़ी हो, थांकन कोई तांबा पतरी है दिखा दियो। ने बापजी हगळा ने अठे आया जका ने तो एक दिन जाणो पड़ी। अब वाजिंद जी मन में होच्यो रे, आज तो आपां महल मेलायत का सुख भोगां, ऐशो आराम को जीवन, 56 भोजन मिले, रथ घोड़ा पालक्यां में घूमां, और आखिर में हालत तो आ ऊंट आळी होणी। तो कियो जणा बचणे को कोई उपाय? कियो एक ही उपाय है, भगवान का भजन करिया, भक्ति करी नी, जका ई जलम मरण ऊं बच्या। अब के ओ शरीर धार्योड़ो है, ओ तो छोड़णो पड़ी, और आगे के लिए थांको जन्म मरण है जको मिट जाए। तो वाजिंद जी महाराज कियो जणा बो ही काम करां, जलम मरण मेटण आळो ही नी, आखिर में रोजीना मरणा और जलमणा, दुख भोगणा। तो भाई अपणा पिताजी ने एक चिट्ठी, लेटर लिख दियो, अर नौकरां ने दे दियो कि जार भाई म्हारा पिताजी ने कह दीजो, बे तो जलम मरण मेटने गया। और अपणी भाषा उर्दू मांय लिख्यो, पीर मिल्या गंभीर भरम सब भागिया, यूं गळ में गुदड़ डाल मुल्क सब मांगिया। ए पिताजी, म्हाने अब गुरुजी मिलगा, अर भक्ति को मार्ग बता दियो, ई वास्ते म्हे तो जन्म मरण मेटां, ई राजपाट म्हाने कोई मतलब। तो जका ने ज्ञान हुयो नी, बे समझ्या और भक्ति करी, भजन करियो, जणा आज देखो नांव भरतरी जी उज्जैन का राजा, गोरखनाथ जी के एक शब्द हूं राजपाट छोड़ भजन करियो। गोपीचंद जी बंगाल का राजा, माता मैणावती के शब्द हूं राजपाट छोड़ भजन करियो। ई वास्ते फरमावे महात्मा रामचरण जी महाराज, के छतर सिंहासन बैठ केर मर मर गया अमीर। चाहे गरीब हो और चाहे अमीर हो, कमजोर हो और चाहे ताकत आळा हो, आखिर में तो एक दिन अठूं जाणो। जाणो नी तो ही है, जणा कीं कीं भला कर जावां। भाई यात्रा पर तो नी तो ही जावां, जणा कीं खर्ची करने हो, जणा यात्रा चोखी हुई, अर खाली पल्ले हुवां जणा यही दुख पावां। तो कहे छतर सिंहासन बैठ के मर मर गया अमीर, अरे तू क्यों गाफल सोय रह्यो, तेरो काचो दाग शरीर। ओ तन पावणो रे को थे कोई मती करज्यो गुमान, आजकाल दिन चार में ओ तो छोड़ चले है निज मान। फेर फरमावे, झूठी है जग की मोवनी, अर झूठा तन धन धाम, राम चरण चित चेत के तू तो सिंवर ले सनेही राम। ओ राम जी है नी, वो आपणो साचो मित्र है। अर इस साचे मित्र ने याद करांला जरा संकट की बेळा काम आवेलो। इने याद ही नी करां जणा कियां काम आए? ओ तन पावणो कोई मत करज्यो गुमान। अरे आजकाल दिन चार में ओ तो छोड़ चले निज मान। पण आपां काई करां कि जको आपणो सच्चाई में असली है, बिने तो भूलां, अर नकली है जके ने आपणो मान्या बैठा। चार पांच कोई बायां है जिकी बाजार में चाले, लारे कबीर जी महाराज वेवे। तो बां मांयने कोई एक बाई बींको नयो ब्याह हुयोड़ो, जणा बा हाथ आळी आपकी सहेलियां ने केवे, बोले, म्हारे हायरिया की नथ घड़ाई है, आपणा हुनारां ऊं बणाई हो। बा काई करे, आपके गहणे की शोभा करे। थोड़ी दार वेर बा ओरूं आप आळी सहेलियां ने केवे, बोले, म्हाणा हायरिया की नथ ल्याया, आपणा गाम में दूजां कोई के कोनी देखी मैं। कबीर जी लारे बेवे कि देखो आ कत्ती भोली है। बी टेम महाराज फरमाया कि नथ घड़ाई तेरा भरतार ने, तू याद करे बारंबार, ये नाक दियो राम जी बिने तो भूल बैठी बिसार। एक छोटी एक नथ बणाई है जके ने तो तू सांस सांस में याद करे, और जको परमात्मा ओ नाक बणायो बिने भूलगी, जे नाक ही नी होतो तो तू नथ पहरती के? आ नथ है जकी नाक के लारे ही है, तो ओ आपणो सुख है नी संसार आळो, ओ मिनख जमारे के लारे ही है। जे मिनख जमारो नी मिलतो तो आज आपां सुख काई भोगता? भाई जको भी ऐशो आराम है, सुख है, अपणो प्रेम भाव है, आपस में मिलजुल जो जीवन जियां, आ सभी शरीर की करामात है। और शरीर मिल्यो जणा सब सुख मिले, शरीर नी हुवे तो सुख अपणे कोई काम को ना। ई वास्ते ओ शरीर मिल्यो तो इको सदुपयोग करणो है। बलराम जी महाराज की, अपणे माता पिता गुरुदेव की। क्यों नी कोई मेहमान में आयोड़ा बोले? आजो, आजो सुणाजो 2 बजे। अरे मैं कांई कह रहा हूँ? एस.के. चोपड़ा साहब राम राम, शंकर जी पटेल साहब जय हो, राम राम पटेल साहब। पटेल साहब, सुरेश चंद जी, आनंद है साहब। सबसे बड़ा तो इनसे बड़ा नहीं कोई। माइक खुलो है। सुमिरण करो श्री ओम का, तो शुद्ध आत्मा। सुरेश जी, आनंद है साहब। एस.के. गौड़ साहब, हाँ। राम दही रतनगढ़ रोड पर छापरगढ़। तो जो कोई खेलनिहार। पुखराज जी पंवार साहब, बहुत बहुत धन्यवाद साहब। पुखराज जी यूके हो गए, गांव पधारो जब फोन करजो जरूर। बिरला जी जाटोलिया जय हो, राम राम साहब। पुखराज जी, कैलाश जी सारण। टिको वालो नहीं है तो फरमाइश बिना गाईजे कोनी। टिको आपां गाई जा घंटो 1.5 घंटो हुणे नहीं जरा। सबां की फरमाइश अनुसार। काले अपलोड कर दियो, म्हारे कथा रिकॉर्ड कर दियो, बढ़िया टिको वालो। दिनेश जी गोदारा साहब राम राम, एस.के. गौड़ साहब, कैलाश जी सारण राम राम। कई थे नंबर दिया जगह मिला दिया भाई, आएगा बेटा बिल्डिंग के सारे। भाई मनुष्य जन्म की मौज खोवे बाकी रे भाई। हेमराज जी वैष्णव, राजेंद्र जी सैनी, मुनाराम जी, राजराम सीताराम, मुनाराम जी, दीपाराम जी, सुनील जी गोस्वामी, दिनेश गोदारा राम राम। रामचंद्र जी कारनो, और जय सत्संग, हुणाओ, एक दो दिन में हुणा दो। देवदारी जी कुमावत, राम राम, राजराम सीताराम, श्याम जी बाना साहब। बहुत बहुत धन्यवाद है श्याम जी, गुड नाइट साहब। दिनेश जी गोदारा। प्रेम जी खारडिया मांगलो, दादूराम जी, अनूप जी सुतार, जय हो, राम राम साहब, जय राम। श्याम जी बाना साहब, कैलाश जी शरण साहब, जयपाल जी सैन, राम सिंह जी कारनो साहब, राम राम। हेमराज जी, श्याम जी, जयपाल जी। नाथूलाल जी राम राम, नाथूराम जी राम, श्याम जी बाना साहब, राम सिंह जी राम राम। बिल्कुल, आओ ने फोन करो। कानाराम जी जाने राता से। वरदा, वरदा अब कांई अठे सभा में एक कांई मांग हुए। दीपाराम बिरला साहब, सुरेश जी चौहान, महेंद्र जी सोलंकी। शील संतोष अहिंसा रे ले ले, दया धर्म ने गोद, शील संतोष दया धर्म ने गोद, ओ मनवा दया धर्म ने गोद। आखर जी तेरे काम आवसी, आखर जी तेरे काम आवसी रे, तू परदेसी रे लोग खोवे रे मत भाई रे, भाई मनुष्य जन्म की रे मौज खोवे रे मत भाई रे, भाई। करे नाथ गुरु यूं समझावे बीरा, सत्संग करजे रोज। केसरनाथ गुरु यूं समझावे बीरा, सत्संग करजे रोज। ओ मनवा सत्संग करजे रोज। अमरचंद कवे चुक गयो तो, अमरचंद कवे चुक गयो तो, फिर ना मिलसी रे जोग खोवे रे मत भाई रे भाई, मनुष्य जन्म की रे मौज खोवे मत भाई रे भाई, मनुष्य जन्म की रे मौज खोवे मत भाई रे भाई, मनुष्य जन्म की। बोलिए भक्त और भगवान की। क्या लेते आया बंदा, क्या लेते जाएगा, क्या लेते जाएगा? 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला, 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। क्या लेते आया बंदा, क्या लेते जाएगा, क्या लेते जाएगा? 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला, 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का हाँ, ल्यो। राणी राजा भरत री से अरज करे, राणी राजा। एस के चोपड़ा साहब, जय हो। मेहमान आयोड़ा है। खड़ी महारानी। राजपाट तज बन गया जोगी रे, पिया के दिल में दाग। राजपाट तज बन गया जोगी रे, पिया के दिल में दाग। आके दिल में धारी मेरे राजा, आके दिल में विचारी। आके दिल में विचारी, राजपाट तज बन गया जोगी, पिया के दिल में धारी। राणी राजा भरत री से अरज करे। समझे ने दुनिया दीवानी, राजपाट तज बन गया जोगी रे पिया के। काला सा एक मृग देख के तीर खेंच झट मारा। तीर खेंच झट मारा। तीर कलेजा पार निकल गया, धरणी पे पड़ा बेचारा। भाई तीर कलेजा। भागी दौड़ के आई रे हिरणा, जा पापी हत्यारा। आई रे हिरण। पति के गेल।